है, मुसल्लम है, मोहम्मद से वफा सिद्दीक़ अकबर की। मुसल्लम है मोहम्मद से, मुसल्लम है मोहम्मद से वफा सिद्दीक़ अकबर की। नहीं भूली है दुनिया को अदा सिद्दीक़ अकबर की। सामेन मोहतरम, सुन्नी तहरीक जे प्लेटफॉर्म तां अॼु लाख रोड जी आवाज़ ताजदार सदाकत सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु सां मोहब्बत ऐं इश्क़ जो इज़हार कंदे रोड ते निकिरी करे ताजदार सदाकत जा नारा हणी करे सैयदना सिद्दीक़ अकबर सां मोहब्बत जो इज़हार करे रही आहे। छो त उहा हस्ती आहे अबू बकर, उहा मुस्तफ़ा महबूब ऐं माशूक हस्ती आहे जो पंहिंजो माल, पंहिंजी जान, पंहिंजा बच्चा ऐं ॿार, पंहिंजो वतन पंहिंजे दिलबर जे मथां क़ुर्बान करे छॾियो आहे। मुस्तफ़ा जी ज़ात पंहिंजे प्यारे सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु जे लाइ फरमायो त ॿियो सभिनी जा एहसान मां दुनिया में लाहे छॾिया आहिनि, पर मुंहिंजे यार अबू बकर जो एहसान मां मुस्तफ़ा न लाथो आहे, हिनखे हिन जो एहसान मुंहिंजो खुदा अता कयो। एतिरी मोहब्बत, एतिरो प्यार, एतिरो इश्क़, एतिरी वफ़ा, एतिरी मुस्तफ़ा जे ज़ात बाबरकात सां मोहब्बत आहे जो अगरि मुस्तफ़ा जे मोहब्बत में बेसंजी वारी थी वञे त क़ुर्बान थो करे छॾे पियो। सीरत सिद्दीक़ अकबर खे पढ़ी ॾिसो, सैयदना सिद्दीक़ अकबर जे सीरत जे अंदरि तव्हांखे मिलंदो मुस्तफ़ा जे क़दमनि तां हज़रत सिद्दीक़ अकबर ॿ फेरा पंहिंजे घर खे ॿुहारो ॾेई छॾियो। अबू बकर ईमान आंदो, पैसनि जी ज़रूरत पई, 40,000 दीनार अबू बकर सिद्दीक़ वटि मौजूद हुया, सभु इस्लाम जे ख़ातिर अबू बकर सिद्दीक़ क़ुर्बान करे छॾिया। ग़ज़वे तबूक तव्हां खां परे नाहे। ग़ज़वे तबूक जे मौक़े ते मुस्तफ़ा करीम हुकुम फरमायो सहाबनि खे खणी अचो, पंहिंजे घर सभु को हलियो वियो आहे। अबू बकर सिद्दीक़ सभु कुझु मेड़े मुस्तफ़ा जे क़दमनि में थो रखे पियो। हबीब पुछा था कनि, अबू बकर घर में छा रखियो अथई? पर काश रखी आहे, फ़क़ति ख़ुदा ऐं ख़ुदा जे हबीब जो नालो रखियो। अम्मा मन आता, अल्लाह फरमाए तो खुदा जे राह में थो ॾे। सिद्दीक़ अकबर जी पहिरीं वसफ़ खुदा बयान फरमाई आहे, तक़वा। ऐं तक़वा एतिरी दिलि जे अंदरि आहे जंहिंजो को अंदाज़ो ई न आहे। सिद्दीक़ अकबर जे सीरत में हीअ ॻाल्हि बि अचे पई, तवज्जो हिना कजो।